कज़बल फुआदु मा रआ। जो कुछ अखियुं न ॾिठो दिल उन्हें जो इनकार न कयो। अखियूं ॾिसनि पियूं दिल तस्लीम करे पई। मुझे ध्यान कयो, सुजाग वेठा आहियो। दोता पटे वेहो, दिल वारी अखियूं खोले वेहो, दिल वारा कन बि खोले वेहो। हाँ ये न त दिल वते दादू घुमंदी, जिस्म करमपुर में दिल दादू में, ये न दिल हाज़रा। सुभान अल्लाह। हाणे वियुसि तुर्की में, हज़रत अबू अयूब अंसारी जी मज़ार में दाख़िल थी। अंदर जेको हुस्न ॾिठो, जेका जरावत ॾिठम, जेको अंदर चिटसाली ॾिठम, अखियूं ॾिसनि पियूं पर दिल पई चवे त वाकई सच तो ॾिसां, ख़्वाब तो ॾिसां, ही छा तो ॾिसां। हेड़ो हुस्न, हेड़ा गुल चिट मूं ज़िंदगी में कॾहिं न ॾिठा आहिनि। छा त कारीगरी आ, छा त खूबी आ। अखियूं ॾिसनि पियूं पर दिल न पई तस्लीम करे त का हेड़ी सोनी शइ बि दुनिया में थी सघे थी। समझो गाल। कॾहिं कॾहिं माण्हू अखियुनि सां ॾिसंदो आहे पर दिल न मञंदी आहे। पर ही जेको जलवो मदीने वारे मेराज वारी रात ॾिठो, क़ुरान तो फरमाए त मा कज़बल फुआदु मा रआ। जो जलवो अखियुनि ॾिठो दिल उन्हें जो इनकार न कयो, दिल बि मञो। अखियूं ॾिसंदियूं आहिनि, दिल साथ न ॾींदी आहे, दिल न मञंदी आहे। पर ही जेको जलवो मुंहिंजो नबी पियो ॾिसे, अखियूं ॾिसनि पियूं दिल मञे पई। हाय हाय हाय। अफतुमारूनहु अला मा यरा। ए मक्के वारो, तव्हां मुंहिंजे नबी सां झगड़ो था कयो, इनकार था कयो। ये दादू वारो, सिंध वारो, वहाबियो, गुस्ताखो, बेअदबो, अब तुम्हारू न हो मुझे नबी सां झगड़ो था कयो त नबी कीअं अल्लाह खे ॾिठो हूंदो। नबी अल्लाह नूर आहे, उहो कंहिंखे नज़र न ईंदो आहे। तव्हां इनकार था कयो। मुंहिंजे नबी जेको ॾिसी आयो आहे तव्हां उनखे नथा मञो। मुंहिंजे नबी सां झगड़ो था कयो। नबी तूं जवाब न ॾीन, मां जो वेठो आहियां। नथा मञनि न तुंहिंजो मेराज, तो जेको मूंखे ॾिठो, मुंहिंजो जलवो ॾिठी, नथा मञनि न। तूं जवाब न ॾीन, मां रब पाण तो जवाब ॾियां। जे नबी जो इनकार करे, नबी जे ॻाल्हि जो इनकार करे, कोई चवंदो इहा हदीस आहे, ज़ईफ़ आहे। पर न, मां रब क़ुरान में थो नाज़िल कयां, जेको मुंहिंजी ॻाल्हि जो इनकार करे काफ़िर आहे। तोसां झगड़ो था करो, उन्हनि खे तूं छॾ, मां काफ़ी आहियां न। जेके कूड़ो चवण वारा आहिनि उन्हनि खे मूंखे छॾे ॾे। ॻाल्हि सम्झो था न। मिसाल ॻाल्हि खे सम्झाइण जे लाइ
हे कासिम आहे मुंहिंजो बचड़ो आहे, हिन कासिम सां को ओणो थो हले, हिन खे को तकलीफ़ थो पहुचाए, मां थो चवां कासिम छॾे ॾे बसि, इहे ॼाणनि मां ॼाणा। ख़ुशि थींदो न, दिलि भर साईं मूंखे चयो आहे त इहे ॼाणनि मां ॼाणा, हाणे साईं ॼाणनि ॻाई ॼाणनि। रब तो फरमाए ज़रनी वल मुकज़्ज़िबीन, हबीब जेके कूड़े चवण वारा आहिनि इन्हनि खे मूंखे छॾे ॾे, मां पुॼंदोसां, पुॼण वारो पाणे पुॼंदो। हाँ सुभान अल्लाह। रब फरमाए अफतुमारूनहु अला मा यरा, ए मुनकिरो, ए इनकार करण वारो, ए झगड़े करण वारो, छा तव्हां मुंहिंजे नबी जो इनकार था कयो उन ॻाल्हि जे बारे में जेका नबी ॾिसी आयो आहे, पाण ॾिसी आयो आहे, तव्हां नथा मञो, तव्हां इनकार था कयो, पर मां रब इकरार थो कयां, कूड़नि जो इनकार हिक पासे, रब जो इकरार हिक पासे। छा कंदा कूड़ा, उन्हनि जो इनकार छा कंदो? रब तो फरमाए जेके इनकार था कनि से ॿुधो, वलक़द राहो नज़लतन उख़रा, मुंहिंजे नबी त उहो जलवो ॿियो भेरो बि ॾिठो हुयो। तव्हां त हिकिड़े भेरे जो इनकार था कयो, मां रब तो चवां त ॿियो भेरो बि ॾिठो हुजे। मौला किथे ॾिठई, कहिड़ी जाइ ते ॾिठई? रब फरमायो इंद सिदरतिल मुंतहा, ओ बेर वारो वणो जेको आहे न, बेर वारो वणो, ओ पुॼाणी वारे दंग ते जेका बेर बीठल हुई, उञाण बची पई, समझो था न? ओ बेर वारो वण जेको दंग ते बीठल हुयो, उन बेर वारे वण वटि जेॾी महिल मुंहिंजो नबी वापसि पे मोटियो, अर्शन खां वापसि पे फर्शन ते आयो, जेॾी महिल बेर वारे वण ते पहुतो त हिकु भेरो वरी बि मुंहिंजे नबी वो जलवो ॾिठो। इंदहा जन्नतुल मअवा, उहो बेर वारो वण जंहिं वटि जन्नत बेहिश्त आहे, उन बेर वारे वण वटि मुंहिंजे मुहम्मद करीम उहो जलवो ॿियो भेरो बि ॾिठो। इज़ यग़श सिदरत मा यग़शा, जेॾी महिल सिदरा वारे वण खे, उन बेर वारे वण खे ढकण वारी शइ ढके छॾियो, एॾो त जलवो थियो, एॾो त नूर उठो, एॾो त पस्तबो थियो, जो बेर वारो वण ढकजी वियो। उन जलवे जे अंदरि बेर वारो वण ढकियल नज़र ई न पियो अचे, एतिरो त उहो जलवो हवेदा ऐं ज़ाहिर थी पियो। सुभान अल्लाह। मा ज़ाग़ल बसरु वमा तग़ा, अख न टेढ़ी थी न हद खां लंघी वई, अख हीअं ॾिसे पई त ॾिसंदे ॾिसंदे, पुट हेॾे मूंॾे ध्यानु कयो, हीअं ओचितो ही जो सर्च लाइट हीअं अखियुनि खे लॻंदी आहे न, राति जो गाॾी पई साम्हूं ईंदी आहे, साम्हूं बत्ती लॻंदी आहे त अखियूं बंदि थी वेंदियूं आहिनि, या अखियूं हीअं फिरी वेंदियूं आहिनि। थींदो आहे या न थींदो आहे? जी तव्हां सम्झो था ॻाल्हि, नथा सम्झो? कैमरा जेॾी महिल चिमकंदी आहे न, फ्लैश लॻंदी आहे, अखियूं बंदि थी वेंदियूं आहिनि।
या गाटो माण्हू हीअं फिराईंदो आहे ख़ुदि ब ख़ुदि कॾहिं कॾहिं का शइ साम्हूं रोशनी तेज़ ईंदी आहे न हीअं अखियूं पाण ई ॼाणे बंदि थी वेंदियूं पर क़ुर थो फरमाए जेॾी महिल मूं रब जलवो ॾेखारियो त मुस्तफ़ा जी अखि टेढ़ी न थी अखि हुई जलवो हुयो त ॾिसण वारी अखि में अखि हुई मूसा कलीमुल्लाह जी ईसा रूहुल्लाह जी दाऊद खलीफतुल्लाह जी आदम सफीउल्लाह जी नूह नजीउल्लाह जी यूनुस नबीउल्लाह जी यूसुफ नबीउल्लाह जी अखि न हुई ये मोहम्मद हबीबुल्लाह जी ज़ाग़ल बसरो वमा तग़ा न हेॾे होॾे फिरंदी त जलवे में टिकी वई जमीन हाय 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 हीअं जो मूंॾे निहारियो तव्हां मूंॾे निहारियो ध्यानु कयो हीअं जो ॾिसजे छिंभे न के हेॾे फिरे न कंध धूणजे बस ईअं जो दीदुन में लगी वई केॾा ज़माना गुज़रिया केतिरा वक़्त गुज़रिया या ॾिसण वारो ॼाणे या ॾेखारण वारो ॼाणे सुभान अल्लाह सुभान अल्लाह मुंहिंजा दोस्तो ये वो जलवो ॾिठो उन दीदुन पंहिंजे महबूब हक़ीक़ी जे जलवे खे ईअं ज़ाहिर ॾिठो जो अखि छिंभियूं न के आशिक के कॾहिं को जलवो नज़र आयो पंहिंजे माशूक जो अखियूं न पियूं टिकनि अखियुनि खे मिंथूं पियो करे छा पियो चवे अॼु अखियूं छॾियो मां यार जो दीदार कयां अॼु अखियूं छॾियो छिभण मोहबत जा मज़कूर जुदा हूंदा आहिनि पुट तूं वञो दादू जा बेह खा तोखे मोहबत छा आहे तोखे कहिड़ी ख़बर त मोहबत छा आहे यार जो दीदार अखि न पई टिके आशिक जी त मिंथ पियो करे अखि खे अॼु अखियूं छॾियो छिभण मां यार जो दीदार कयां अॼु अखियूं छॾियो छिभण यार जो दीदार कयां ओ दिलदार जो दीदार कयां अॼु अखियूं छॾियो छिभण ही त दुनिया जे आशिक जी अखिया ही हक़ीक़ी महबूब जे मुहिब वारी अखिया मा ज़ाग़ल बसर वमा तग़ा जो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम
नजर मिलाकर किसी ने यारो नजर का जादू चला दिया है। न जाने कैसी दिखाई नजरें के पल में अपना बना लिया। गमे जुदाई में मर रहा हूँ, हजार हीले चला रहा हूँ। दुनिया के आशिक़न जो नज़रुन के मस्त थी वजन के बेखुद थी वजन बेखुद किए देते अंदाज़ हिजाबाना बेखुद किए देते दिल में तुझे रख लूं जलवे जाना क्यों आँख मिलाई थी क्यों आग लगाई थी क्यों आँख मिलाई थी क्यों आग लगाई थी रुख को छुपावे करके मुझे दीवाना अब रुख को छुपावे दिल में तुझे रख लूं जलवे जाना दिल में तुझे रख लूं जरिमा मूसा सलीमुल्लाह वरी वरी अर्ज़ कया वरी वरी इल्तिजाम कयूं रब फरमायो आशिका नथो मुड़े हाणे हीअं कर मूंखे तूं ॾिसी न सघंदे मां पंहिंजी तजली हिन जबल ते थो विझां जबल खे ॾिस चवण त ईअं खपे हा न मां हथ ॿधी हज़रत मूसा खे थो अर्ज़ कयां साईं ईअं चवई हा न मुंहिंजो जबल सां छा वञे मां जो छोड़े सां मूंखे तूं ॾेखार न पंहिंजो कमु आवाज़ आयो भला कि निनसुर इलल जबल जबल ॾे नज़र कर जबल ॾे निहार जबल खे ॾिस हज़रत मूसा बि लोणो होॾे फिराए फलम्मा तजल्ला लिल जबल जने रब पंहिंजी तजल्ली जबल ते कई जअलहु तकन व खर्र मूसा सैका जबल पुरसा पुरसा थी वियो मूसा बेहोश थी किरी पियो डायरेक्ट जलवो न ॾिठई जबल ते परतवो पियो सिफ़ात जो सिफ़त जो ज़ात जो न सिफ़त जो परतवो पियो जबल ते मूसा ॾिठो जबल खे खर्र मूसा सैका बेहोश थी किरी पियो पर हिया मोहम्मद मुस्तफ़ा जी दीद हुआ हुई कलीम जी अख हिया हबीब वारी अख मा ज़ाग़ल बसरु वमा तग़ा अख टेड़ी न थी अख हेॾे होॾे न ॾिठो छाजा जबल छाजा पहाड़ हीअं जो दीद लॻायई त अख न चिंबई दीदार में दीद लॻी सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह हक हक हाय हाय सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह
करीम अल्लाह जो लख रहमतूं जन संदन मज़ार पुराना फ़कीर जन ज़ियारत कई हुई उन्हनि खे यादि हूंदो आहे अक्सर रोंदा अक्सर ख़ासि करे सुबुह जी महफ़िल में ज़ारो क़तार रोंदा रात जो रोन ॾींहं जो रोन सॼी ज़िंदगी जेतिरी मूं ॾिठी न अक्सर बाबा साईं जन खे मूं रोंदे ॾिठो मां नंढड़ो हुउसि हिकिड़े ॾींहुं घर में बाबा साईं क़िबला वेठा हुजनि मुंहिंजी ॿाराणी तबियत हुई मूं चयो बाबा एतिरो रो था छा ॿाराणी तबियत फरमायूं पुट इश्क जो ॾंग न लॻो अथई मोहब्बत जो ॾंग न लॻो अथई मोहब्बत रुआईंदी आहे रब जी मोहब्बत आहूं कराईंदी आहे लुड़क हाराईंदी आहे मूं वरी अर्ज़ कयो ॿाराणी तबियत हुई मूं वरी चयो बाबा भला अलाह खे ॾिठो अथई एॾो जंहिंजे लाइ रोई थो पाण फरमायूं त जे ॾिसूं न हा त पोइ छो मस्त थी वञूं हा जे ॾिसूं न हा त छो मस्त थी वञूं हा दीद बाशंदज रुखे यार अंदक जलवे वरन अज इयाए शब शब सिंजदारा रात हज को त जलवो इन ॾिठो आहे न जेके सॼी राति रोअनि था वेठा न त केरु थो पंहिंजा नरम गरम बिस्तर छॾे केरु थो सॼी राति वेही रोए कुझु त ॾिठो अथनि पाण फरमायूं त ज़ात त नज़र ईंदी जन्नत में बाक़ी सिफ़ात जूं तजलियूं नज़र ईंदियूं मुंहिंजी ॿाराण पोइ हुई मूंखे कहिड़ी ख़बर त ज़ात चाहे सिफ़ात चाहे मां त ईअं ई पुछी वेठो अरसे खां पोइ ज़माने खां पोइ मूंखे ख़बर पई त ज़ात चाहे सिफ़ात जूं तजलियूं चाहे ऐं हीउ रोअण छाजे करे अल्लाह अल्लाह मुंहिंजा दोस्तो ही आशिक़नि जूं ॻाल्हियूं ही मोहब्बत वारनि जूं ॻाल्हियूं जेके पंहिंजे यार जे जलवनि जे लाइ रोंदा आहिनि तड़पंदा आहिनि इहा बि इश्क जी कैफ़ियत आहे पर कमाल इश्क जो इहो आहे जो दीद में मिली वञे न रोए न अख टेड़ी करे न हेॾे ॾिसे न होॾे ॾिसे न बेख़ुद थिए न पंहिंजो पाण खे गुम करे छॾे न चपल ते बेहोश थी करे न को रीहू करे रोए दीद में मिलाए मां ज़ाग़ल बसर वमा तग़ा इहो कमाल आहे त दीद मुस्तफ़ा सुभान अल्लाह वाह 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 सुभान अल्लाह कुर्बान मुंहिंजा सोना तो ही कमाल आहे त मुंहिंजे दिल पर मोहम्मद जे दीद जो कमाल एतराज़ करण वारा उन वक़्त बि एतराज़ी हुआ अॼु बि आहिनि न मञण वारा उन वक़्त में बि हुआ पर न मञण वारनि या एतराज़ करण वारनि में के आम माण्हू बि न नबी जी कुंवार नबी जी घरवारी अम्मा आयशा सिद्दीक़ा रज़ी अल्लाह ताला अन्हा चए पई त जेको चवे थो त हुज़ूर जन रब खे ॾिठो आहे त मुंहिंजा लिंग ॾकी था वञनि हुज़ूर कीअं रब खे ॾिसंदा नूर अल्लाह ताला रब जो नूर जेको ज़ाती नूर आहे उहो त नूर आहे उनखे कीअं ॾिसंदा पोइ अम्मा साइण ॻाल्हि कंदे चवे पई पुट हेॾे ध्यानु कजो अम्मा साइण ॻाल्हि कंदे मेराज वारी ऐं चवण लॻी त माण्हू चवंदा त हुज़ूर जिस्मानी मेराज करे आया आहिनि मेराज वारी राति मां फ़क़त तो जसद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फी लैलतिल मेराज मेराज वारी राति हुज़ूर जो जिस्म मुंहिंजे बिस्तरे खां जुदा ई न थियो हुयो हुज़ूर मुंहिंजे बिस्तर में मूंखां जुदा ई न थिया हुया मेराज माणे मोटी आया जेॾी महिल
अम्मा साईं इहा ॻाल्हि चई त इश्क वारनि अम्मा जीजल खे बि जवाब ॾिनो ओ अम्मा भला इहो त ॿुधाए त मुस्तफ़ा सां तुंहिंजो निकाह कॾहिं थियो शादी कॾहिं कयई अम्मा साईं जी शादी थी आहे हिजरत खां बाद में जॾहिं हुज़ूर मक्के मां हिजरत करे मदीने शरीफ ले आया पोइ अम्मा जी शादी थी आहे पर जेको मेराज थियो सो हुज़ूर जो मेराज मक्के में थियो जॾहिं अञा अमड़ जी शादी बि न थी हुई अम्मा उहो जेको मेराज जंहिंजी तूं ॻाल्हि थी करी न हुज़ूर खे 37 भेरा मेराज थियो हुयो घणा भेरा 37 भेरा जेको तुंहिंजे बिस्तर ते हुज़ूर खे मेराज थियो उहो रूहानी हुयो असां ॻाल्हि था कयूं मक्के वारे मेराज जी जंहिंमें जिस्मानी तरह जो मोहम्मद सत्तर आसमाननि खां मथे सिदरा ते पहुतो सुभान अल्लाह अम्मा भी सच्ची आहे गलत अम्मा भी कोन थी चवे जेके 37 मेराज थिया उन्हनि में ॿिया रूहानी मेराज थिया के ख्वाब में मेराज थिया मदीने वाले साईं के मुराक़बे में मेराज थिया पर जेको वॾो मेराज इसरा मेराज एराज 3 मरहलनि में थियो उहो मेराज मक्के में हिजरत खां अॻु में उन वक़्त में अञा अम्मा आयशा ॼाई बि कोन हुई मुंहिंजो लजपाल नबी अॻे मेराज करे रब जा जलवा ॾिसी आयो चओ सल्लल्लाहु अलैहि में रिवायत दिया नबी जो सौत हजरत सैयदना अब्दुल्ला बिन अब्बास तो रिवायत करे तो मदीने वाले साईं फरमायो काल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रायतु रब्बी अज़्ज़ वजल बिला शक मोहम्मद पंहिंजे रब खे ॾिठो हुयो अब्दुल्ला बिन अब्बास का पुछो तो सही के मानू चवन था तो हुजूर जन मेराज वारी रात रब के न ॾिठो तव्हां छा था चओ चई मानू भली जीअं चवन असां बनु हाशिम वारा हुजूर जे घराणे वारा असां जो अकीदो ऐं ईमान त मदीने वारे साईं मेराज वारी रात पंहिंजे रब जा जलवा बिना पर्दे जे ॾिठा सुभान अल्लाह इमाम जलालुद्दीन सुयूती खसाइसुल कुबरा के अंदर अल्लामा अब्दुल रऊफ मनावी तहसीर शरह जामे सगीर में रिवायत आने तो सनद सही सा हजरत इब्ने असाकिर भी रिवायत आंदिया हजरत जाबिर बिन अब्दुल्ला अंसारी तो रिवायत करे मदीने वाले साईं फरमायो त मूसा के रब कलाम ॾिनो मुखे रब पंहिंजो दीदार ॾिनो रब जी वंड आहे न जंहिंखे जेका वंड मिले हाँ हजरत दाऊद के वंड मिली जो लोह के हीअं जो करे तो मेण वांगुरु नरम यूसुफ के चेहरे जे हुस्न जी वंड मिली हजरत ईसा के मसीहाई हथ फेराइण फीने रखण वारो पावर मिलियो अंधन के सजो करे कोढ़न के चङो भलो करे मुर्दन के जियारे हथ फेराए न थियण कम थी कोन या रब जी वंड हुई मूसा कलीमुल्लाह के रब पंहिंजे गुफ्तार जी खूबी ॾिनी रब सां ॻाल्हाइण जो मोजज़ो ॾिनो पर मूं मोहम्मद के रब पंहिंजे
बिना पर्दे जे दीदार वफ़ज़लनी बिल मक़ामिल महमूद वल हौदिल मौरूद। रब मुखे सभिनी नबियन ते ये फज़ीलत ॾिनी आ जो रब मुखे मक़ाम महमूद क़यामत में भी हौज़े मौरूद जेते सभई उम्मती अचे हाज़िर थींदा मुंहिंजे अॻियां पेश थींदा। वो हौज़े कौसर कंहिं नबीअ खे न मिलियो आहे, मूं मोहम्मद करीम खे रब हौज़े कौसर ॾिनो। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। चओ सल्लल्लाहु अलैहि या रसूल सल्लम अलैका या हज़रत अब्दुल्लाह बिन मसऊद खान इब्ने असाकिर रिवायत आई तो हबीबन करीमन फरमायो कान ली रब्बी मुझे रब मुखे फरमायो सुभान अल्लाह मुझे रब मुखे फरमायो साधु कचहरी कंदे गुफ्तार कंदे मुझे रब मुखे फरमायो नहिलतु इब्राहीम खुल्लती ओ मुझा महबूब इब्राहीम खे मूं रब पंहिंजो खलील बनायो। दोस्ती जो शरफ इब्राहीम के ॾिनुनि वकल्लमतु मूसा तकलीमा। मूसा कलीमुल्लाह के पंहिंजी गुफ्तार जी खूबी ॾिननि, मूसा ॻाल्हियूं करण जी खूबी मूसा के ॾिननि। व आतईतुक या मुहम्मद किफ़ाहा ओ महबूब मदीने वारा मूं रब वरी तोखे बिना पर्दे जे पंहिंजे दीदार जी दौलत ॾिनी। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। मुझा दोस्तो किफ़ाहा छा के ज़रबुआ यानी आमू सामू गुडे सिंधी में चवंदा आहिनि आमू सामू रूबरू दूबदू मुंह मुक़ाबिल सिद्धो फिधो। मुंहिंजा महबूब मूं रब तोखे इहा खूबी ॾिनी जो तो रूबरू मूं रब जा जलवा ॾिठा। चओ सल्लल्लाहु अलैहि लैस बैनहुमा हिजाबुन वला रसूल। इहे रूबरू तोखे पाण ॾेखारियुमि जो विच में न पर्दो हो न को तर्जमान हो न कासिद हुयो। अब हाणे वियुसि तुर्की में हिकिड़ो ड्राइवर कयुमि ड्राइवर 8 ॾींहं मूंसां गॾु हो। न ड्राइवर सिंधी ॼाणे न मां तुर्की ॼाणा न अरबी ॼाणे। मूंखे बि 5-6 ॿोलियूं ईंदियूं आहिनि। अरबी बि ईंदी आहे, फारसी बि ईंदी आहे, सिराइकी बि ईंदी आहे, उर्दू बि ईंदी आहे, सिंधी बि ईंदी आहे, अंग्रेज़ी बि ईंदी आहे। न हू मुंहिंजूं ॿोलियूं ॼाणे हुन वारी तुर्की वरी मुंहिंजे लाइ दॿे में ठिकियूं यार मन तुर्की ज़बाने यार मन तुर्की व मन तुर्की नमी दानम खुशबू दे अगर बूदे ज़बानश दर्दाने मन। हुन वारी तुर्की मूंखे न अचे। पोइ जंहिं ॻोठ में वञूं उते को वरी अरबी दान ॻोल्हियूं जेको तुर्की बि ॼाणे अरबी बि ॼाणे। मां हुनखे अरबी में ॻाल्हि चवां हो वरी तुर्की में सम्झाए। हाणे जे मूंखे मानी खाइणी पवे न त हलाल जे होटल ते मानी खाइणी आहे। हाणे हुनखे कीअं सम्झायां त मूंखे मानी खाइणी आहे। मुंहिंजो मुंहुं वेठो ॾिसे मां हुनजो मुंहुं वेठो ॾिसां। हिकिड़े ॾींहुं मूंखे पेशाब जो ख्यालु आयो। गाॾी हलाए पियो हो त वीचारो ख़िदमत में हाज़िर हो। चए पियो साईं तूं मुंहिंजो अबो ई मां तुंहिंजो बच्चो आहियां। जे हुकुम कंदे मां हाज़िर आहियां। पर हाणे हुनखे चवां त गाॾी रोक त पेशाब करणो आहे ॿोली न सम्झे। वरी
हीअं सिंधी में हीअं कंदा आहियूं हिकु कया मां जे हीअं कया त हो बि हो पियो सम्झे त साईं जे विदाला हिकिड़ो पर ॾाढा मज़ा थिया पोइ विच में वरी हीअ मोबाइल बि फ़ाइदो ॾींदी हुई मोबाइल हिन में आहे ट्रांसलेटर मां हिन में अरबी में ॻाल्हायां त इहा मोबाइल वरी तुर्की ॿोली में हुनखे सम्झाए मां सिंधी में ॻाल्हायां त मूंखे फलाणो कमु मूंखे फलाणी शइ खपे त हीअ सिंधी वारी मुंहिंजी ॿोली सम्झी वरी हुनखे तुर्की में ॿुधाए त साईं हीअं थो चवई न भागा जॾहिं हिक ॿिए जी ॿोली न सम्झजे न त पोइ विच में वरी ट्रांसलेटर खपंदो आहे तर्जुमान खपंदो आहे या विच में को अहिड़ो हुजे जेको हुन जी ॿोली सम्झे मुंहिंजी ॿोली सम्झे पोइ विच में सम्झो था ॻाल्हि खे अल्लाह अल्लाह मुंहिंजा दोस्तो छाखे सरबुआ अल्लाह पंहिंजे हबीब सां रूबरू तू बंदू न विच में पर्दो न विच में को तर्जमान हुयो न विच में जे हुजूर ॻाल्हाइनि त रब सम्झे पियो रब पियो कलाम करे त मुंहिंजो मुस्तफ़ा सम्झे पियो पुट ॻाल्हि सम्झ में आई अल्लाह अल्लाह साईं फरमाइनि था त रब फरमायो हबीब मूसा खे कलीम बणायुमि इब्राहिम खे खलील बणायुमि तोखे मूं रब पंहिंजो दीदार धूप अता कयो चओ सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह बीबी अस्मा बिन्त अबू बकर सिद्दीक की रिवायत करे अबू बकर जी न्याणी बीबी अस्मा उहा थी रिवायत करे त मूं पाण पंहिंजे कननि सां मदीने वारे साईं खां ॿुधो हुज़ूर सिदरतुल मुंतहा पेर वारे वण जी सिफ़त पिया तारीफ़ करे ॿुधाइनि पोइ उन हदीस जा लफ़्ज़ आहिनि मूं चयो त या रसूल अल्लाह मां रअयत इंदहा सिदरा वटि ॿियो भेरो तव्हां छा ॾिठो हुयो काल रअयत इंदहा रब यानी रब्बहू ए अस्मा सिदरतुल मुंतहा वटि ॿियो भेरो मूं पंहिंजे रब जी ज़ात खे ॾिठो छा खे ॾिठो ॻाल्हायो छा खे ॾिठो रब जे जलवन खे ॾिठो चो सल्लल्लाहु अलैहि तिरमिज़ी शरीफ में हदीस हजरत अब्दुल्लाह बिन अब्बास तो फरमाए अम्मा नहनु बनु हाशिम फनक़ूल अन्न मुहम्मदन रआ रब्बहू मर्रतैन असां बनु हाशिम वारा था चऊं त मदीने वारे साईं पंहिंजे रब खे ॿ भेरा ॾिठो घणा भेरा ॾिठो सुभाणे जी रात जी निस्बत सां हिकिड़ी हदीस तव्हांखे ॿुधाईंदुसि
थी विंदा जब मुझे मौला अली शेर छवि जुड़वाड़ो अली असांजो पीरा अली असांजो मुर्शिदा अली असांजो रहबरा अली असांजो कायदा अली असांजो शेरा इसका मजा चंगली अली असांजो मौला सांग कंदो सौला अली असांजो मौला अली मेरा गली अली मेरा इश्क मजा मदीने वारो कंहिंजो कंहिंजो मौला है दिल खां पुछी जवाब ॾियो अली असांजो मौला आहे जंहिंजो मौला नबी आहे उनजो मौला अली ज़मीन
दीदार भी थिए पियो गुफ्तार भी हली इला अब्दी मा वो वही कई पंजे पाने के जगह वही करनी हुई अरे असा भी पिया पुछन मदीने वारे साईं का तो या रसूल अल्लाह रब तव्हां सां ॻाल्हायो साईं फरमायो त हा रब मूंसां ॻाल्हायो भला या रसूल अल्लाह रब जो ॻाल्हायो त अल्लाह जो आवाज़ कीअं हुयो समझो रब जो आवाज़ कीअं हुयो अब आवाज़ हर कंहिंजो मिसाल ॻाल्हि खे सम्झाइण जे लाइ मिसाल साजन ॻाल्हाए तव्हां ॾिसोसि बि न केस्ट में आवाज़ ॿुधो सम्झी वेंदो न त इहो साजन साईं ऐं मिठल तकरीर करे सम्झी वेंदव हिकिड़ो हे मिठल आहे ॿियो मुंहिंजो बचिड़ो मिठल अॼु घणनि सालनि खां पोइ अॼु आयो आहे उनखे ॾिसी अॼु मूंखे बाबा साईं जो ज़मानो यादि अची वियो अलाह ख़ुशि कंदुसि अलाह सिहत आफ़ियत ॾींदुसि इहो मुंहिंजो बचिड़ो आहे हाणे हो मिठल बि तकरीर करे हो बि करे त तव्हां सम्झी त वेंदो न हीअ हुन मिठल जो आवाज़ आहे हीअ हुन मिठल जो आवाज़ सम्झो था न हर कंहिंजो टोन जुदा हूंदो आहे आवाज़ जुदा हूंदो आहे जेके मोहबत वारा मूंसां निस्बत रखण वारा हज़ार केस्टूं हूंदियूं पर उन मां सम्झाणी वेंदा त हे आवाज़ हिकिड़ो माण्हू पियो चए साईं मूंखे तव्हां अलाए छा करे छॾियो आहे चए जेसीं तव्हांजी तकरीर हिकिड़ी ॿ मोबाइल में नथो ॿुधा तेसीं निंड नथी अचे रोज़ राति जो ॿुधी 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 पोइ सुम्हंदो आहियां तॾहिं सुकून जी निंड ईंदी मुंहिंजो अलाह करे इहा आदत तुंहिंजी क़ाइमु दाइमु हुजे पुट आवाज़ हर कंहिंजो जुदा जुदा हूंदो आहे हाणे असां बि पिया पुछनि त या रसूल अल्लाह तव्हांजो असांजो रब ॻाल्हायो त आवाज़ कीअं हो मदीने वारे साईं फरमायो त जेॾी महिल मुंहिंजे रब मूंसां कलाम कयो ॻाल्हियूं कयूं त रब जो आवाज़ ईअं पियो अचे ॼणो मुंहिंजो बिरादर अली थो पियो ॻाल्हाए सल्लल्लाहु अलैहि या रसूल अली अली मौला अली हैदर अली रहबर असांजो दिल पर असांजो
फरमाए तो मदीने वारे साईं मूंसां वाइदो कयो अली सां मदीने वारे वाइदो कयो त अली तोसां मोहब्बत सिर्फ़ उहो रखंदो जेको मोमिन हूंदो अली सां मोहब्बत केरु रखंदो अली सां प्यार केरु रखंदो मुनाफ़िक अलीअ सां प्यार रखी न सघंदो चवे त मां रखां चवे त हिननि सां गॾिजी सभु अली अली पिया था कनि मां बि अली अली कयां पर करे न सघंदो मां बि ॾिसां पियो कुंडू पासा असां बि धनार आहियूं माण्हुनि जा तूं नथो चवीं त तूं तो ते मयार ई न आहे छो त अली अली कंदो ई उहो जेको मोमिन हूंदो मोमिन न आई त मां तोखे छा कंदुसि ही मैदान मोमिननि जो आहे न हे मैदान मोमिननि जो आहे अली जे आशिकनि जो आहे नबी जे आशिकनि जो आहे साईं फरमाइनि था जेॾी महिल मुंहिंजे रब मूंसां कलाम कयो त आवाज़ मौला अली जो अचे मूं अर्ज़ कयो मुंहिंजा मौला हे तूं थो ॻाल्हाईं मूंसां या अली थो ॻाल्हाए रब फरमायो महबूब जॾहिं तो मूंसां गुफ़्तगू कई मूं सारी हुई ज़मीन ले ॾिठो त कंहिं ते तुंहिंजी दिलि वधीक वेझड़ी कंहिंसां आहे मूं ॾिठो त अली तुंहिंजे दिलि खे सभिनी खां वधीक वेझो आहे तुंहिंजो प्यार सभिनी खां वधीक अलीअ सां आहे तुंहिंजो उनसो उल्फत मानूस तूं आहीं अलीअ जे आवाज़ सां तंहिंजे करे मां रब बि अलीअ जे आवाज़ में तोसां ॻाल्हायो सल्लल्लाहु अलैहि अब्दुल्ला बिन उमर थकजी पिया आहियो वेंदो सुबुह ताईं जेके थक आयो से हथ मथे खणो न आहियो थका हाँ सुभान अल्लाह हज़रत अब्दुल्ला बिन उमर फारूक आज़म जो पुत्र उमर आदिल जो शहजादो फारूक आज़म जे पुत्र न्यापो मोकिलियो हज़रत अब्बास जे पुत्र अब्दुल्ला ने अब्दुल्ला बिन उमर अब्दुल्ला बिन अब्बास ॾे माण्हू मोकिलियो जे मूं ॿुधो आहे त तूं चवीं थो त मेराज वारी राति मदीने वारे साईं अल्लाह खे ॾिठो हुयो छा इहा ॻाल्हि वाकई सही आहे तूं ईअं चवीं थो इहा ॻाल्हि पुछण जे लाइ पुछणा न मुंझणा असां बि जलीलुल क़दर उमर साईं जो पुटु आहे न्यापो मोकिली हज़रत अब्दुल्ला बिन अब्बास ॾे त तूं इहा ॻाल्हि वाकई चई आहे छा छो त हज़रत अब्दुल्ला बिन उमर रहंदो मदीने शरीफ़ में ऐं हज़रत अब्दुल्ला बिन अब्बास आख़िर ज़िंदगी जा ॾियारा वञी रहियो ताइफ़ में मके खां 100 किलोमीटर ॿाहिरि ताइफ़ में न्यापो मोकिलियईं त इहा ॻाल्हि भला सही आहे तूं चवीं थो त मदीने वारे साईं मेराज वारी राति रब खे ॾिठो हुयो इहा ॻाल्हि वाकई तूं चवीं थो काल नाम हा ए अब्दुल्ला बिन उमर मुंहिंजो ईमान आहे त मदीने वारे साईं मेराज वारी राति रब खे ॾिठो सुभान अल्लाह सुभान अल्लाह इमाम तबरानी रिवायत हो आने काल नज़र मुहम्मद इला रब्बिही मदीने वाले साईं पंहिंजे परवरदिगार खे रूबरू हीअं ॾिठो हाँ त
असांजो ईमान उहो आहे। अॼु बि इनकारी अथव, अॼु बि केतिरा माण्हू आहिनि जेके चवनि था त मदीने वारे साईं रब जो दीदार न कयो, जिबरील खे ॾिठो। हाणे जिबरील त हिते साईं जे कदमनि में पंहिंजो मुंहुं पियो घसाए, हिते ॾिठो। हे मेराज ते विया जिबरील खे ॾिसण जे लाइ। जिबरील त रोज़ हिते ईंदो साईं जे ख़िदमत में। पुट सम्झो था न, जिबरील हीअं इंसानी सूरत में साईं जेकियूं वेठो आहे, नंढड़ो इमाम हसन इमाम हुसैन था अचनि त कुल्हे ते चढ़ी था वेहनि। हुननि जे लॻे त साबी आहे, इहा ख़बर न आहे त नूरी मलाइकनि जो सरदार जिबरील आहे। जिबरील त नबी जे शहज़ादनि खे कुल्हनि ते खणी थो घुमाए पियो। चाचा किथे भुलियो थो वती पियो। जिबरील बींदो साईं जी सलामी अलैह। मां मरी वेंदुसि पर मुंहिंजा शेर यादि रखिजो। मुंहिंजा शेर तव्हांजो अक़ीदनि जो इस्लाह कंदा। मां पंहिंजे शेरनि सां तव्हां सां गॾु हूंदुसि इंशाअल्लाह तव्हांजी हर महफ़िल में। ज़िंदगी ते भरोसो न आहे बाबा। कई ॿोलींदड़ पखी विया, कई ॿोलींदड़ पखी विया उॾामी पंहिंजे वतन ते। सो मुंहिंजा शेर न विसारजो। मुंहिंजे शेरनि में हिकिड़ो पैगाम हूंदो तव्हां जे लाइ। जंहिं महफ़िल में मुंहिंजो शेर पढ़िजे त गौर सां ॿुधिजो। ऐं मां पंहिंजे मुरीदनि खे हुकुम थो ॾियां, अॼु हुकुम थो ॾियां, अॻे अर्ज़ु कंदो आहियां, हिकिड़ो शेर हर फ़क़ीर मुंहिंजो यादि रखे। कंदो कंदो यादि? झुंगारींदा कयो। केॾी महिल अकेला वेठा आहियो न, तव्हांजो नालो मुस्तफ़ा जे सनागरनि में लिखिजी वियो, सूरत न मटबव। क़यामत जे ॾियारे मुस्तफ़ा जे शफ़ाअत जा हक़दार थी वेंदव। मुस्तफ़ा जी नात पढ़ंदा कयो, मुस्तफ़ा जो शान ॻाईंदा कयो। जिबरील बींदो